लग्गी। छत्तीसगढ़ बीजापुर जिला नू कुँड़ुख़र लगभग 1965 नू बरचर। ग्राम बीजापुर, दोगोली, गंगालूर, तहाँ भैरमगढ़। इन्ना ग्राम दोगोली एरमनार नू नम्है समाज ही ओन्टा बेंजा मनाली। इसन एन बरचकादन पहिया संगे, इदी बारे नू एन कटिक तेंगा बेद्दालदन। लेगन ती नाम बेंजा एड़पा नू कोरओत, तिग्गा परिवार एड़पा नू। ईस नम्है समाज ता ओन्टा मुखियास हिकदस। साहेब, नीन निंग्है परिचय तेंगा। एंग्है नामे राजेंद्र टोप्पो हवे। दोगोली संत पीटर चर्च ता एन काथलिक सभा उपाध्यक्ष हिकदन बा। तो ई बेंजा नू निमंत्रण हिसाब ती बरचकादन और आलर हूँ नम्है कुँड़ुख़र बरचकानर। संख्या लगभग इसन 150-200 रई बा। तो आ बेंजा नुम नाम शामिल मना गे आगे कोत नका। लेगन ती नाम और मुन्धारे कोत। निंग्है एन्दर नामे? द्रोथिया। निंग्है पच्चा एड़पा? एरमनार कोटवार पारा। झारखंड तरा? सिमडेगा। इस्ता टटखा एरा तो एकासे ख़ज्जकी रई। इदा बेंजा एड़पा ता चूल्हा अन्नी इत्तर ता बगीचा। एन्दरा मोख़ालदिन? मुर्रा। जय सुनास गो। जिला बीजापुर, कुँड़ुख़ उराँव प्रगतिशील समाज ता सह कोषाध्यक्ष जूलियस तिर्की नम्है मझी नू रअदस। मैं आपसे पूछना चाहूँगा कि यहाँ पर उराँव समाज के लोग कैसा रहते हैं, उनका स्थिति क्या है, यहाँ के मूल जो गोंड़, मारिया, हलबा, मुरिया प्रधान के साथ उनका सामंजस्य कैसा है? यहाँ पे हमारे जो उराँव लोग हैं और बाकी अदर कास्ट वाले हैं, हम सब एकजुटता रहते हैं। किसी के यहाँ भी शादी ब्याह होता है, जैसे हमारे यहाँ हुआ, तो वो लोग आते हैं, खाना पीना बनाने में सहयोग करते हैं, मंडप गाड़ने में सहयोग करते हैं, और उनके यहाँ कुछ प्रोग्राम होता है तो वो लोग भी आते हैं, बुलाते हैं। और हम लोग यहाँ धर्म को नहीं देखते हैं। यहाँ पे हम लोग सिर्फ वो क्या बोल सकते हैं, अपना आदिवासियत को बचाने के लिए, आदिवासी हैं बोल के हम जितने भी यहाँ अदर कास्ट वाले हैं, जैसे गोंड, मुरिया, हलबा, दोरला, ये सब जितने भी लोग हैं, ये हमारे साथ सब मिलजुल कर रहते हैं। अच्छी बात है। क्या बीजापुर में उराँव समाज के लिए शासन के द्वारा सामुदायिक भवन की स्वीकृति की गई है या फिर नहीं की गई है? हाँ, उसके लिए स्वीकृति हुआ है, बनना चालू हो गया है, लगभग उसका कॉलम वगैरह खड़ा हो गया है, लगभग 2 महीना में लगभग वो पूरा कंप्लीट हो जाएगा, पूरा उराँव कुँड़ुख़ प्रगतिशील जिला के बीजापुर के लिए। चारों जिला अपना पारिस के लिए एक सामुदायिक भवन बन रहा है और पारिस पारिस में तो भवन बना ही है, कुछ पारिस में नहीं बना है, एक दो पारिस में, बाकी दो पारिस में तो बन गया है। अच्छी बात है। इस आदिवासी बेल्ट में सर्व आदिवासी समाज में उराँव समाज की क्या स्थिति है? कोई पद स्थिति कुछ ऐसा है क्या? नहीं, यहाँ तो जैसे सर्व आदिवासी समाज में हम सब एकजुटता हैं, एक साथ रहते हैं। कुछ भी प्रोग्राम होता है तो सब एक साथ मिलके वो जैसे धरना निकालना या रैली निकालना, ये सब करना, या कलेक्टर से कुछ मांग करना हो तो सभी मिलके जाते हैं। सामाजिक नियमावली के बारे में, जैसे शादी, छट्ठी या फिर और भी समाज नियमावली के बारे में यहाँ कुछ नियम बनाया गया है क्या? हाँ, यहाँ चारों पारिस के लिए शादी, ब्याह, छट्ठी का नियमावली बनाया गया है। तो चारों पारिस में एक जैसा नियमावली है, उसी नियमावली को सब फॉलो कर रहे हैं और उसी के हिसाब से चल रहे हैं। खाने पीने में थोड़ा सा कमी किए हैं, शादी ब्याह में एकदम से नहीं पीना है, उसको लिमिट रखा गया है। जय सेवा, जय सेवा। जय सेवा। जय सेवा बेटा। निम्है पच्चा एड़पा? पच्चा एड़पा? आओ। अतरा रई बेटा, कहो। एकसन? अतरा रई कटे। झारखंड तरा एकसन हिके? ओए? झारखंड जशपुर तरा? झारखंड जशपुर तरा। एंग्है नहियर हेके तुरी लुदा, जशपुर। और ससुरार? ससुरार आकाशी पकड़ी टोला। अच्छा। इसन एका साल नू बरचकर? एकासे, ई कुल गोंदरी। कुल ओन्द्रा। कुल ओन्द्रा। माते एम एसान मलेसान। ने हूँ असन अरसा पोल्लकनर अन्य जन्म अरसा। हाँ। हन्नी आसाम तरा रहचकम बेटा। अच्छा। हाँ। आसाम तरा रहचकम, तले अतरा खलमा हकमी ना। हाँ। चाय बागान ना, हमरे चाय बागान में कला ना। हाँ, हाँ। खलमा ला। हाँ। खने, एमिन मनोम को, मले एंगदा बगर एसान को। हाँ, हाँ, हाँ। एसान को रे एंगदा बगर। हाँ, हाँ। हे मला नम्है कमाई पैसा ती, बुझे सान शब्द खल्ला को। हाँ, बीजापुर बरचकर? हाँ, अदिगे बरचकर। एका साल नू बरचकर? एका साल नू, आगा पोल्लोन बेटा। बरचकन तिंगा, ए दस दे, आ बाबू घर ए टेके टेके रहता तीन तीन साल। इसन एका बग्गे खल रई? बग्गे गा मल्ला बेटा। तले हूँ? 9 एकड़। 9 एकड़। निम्बा का खल हूँ आ पोल्ला, खतम। एकम सेना में। खद्दर के। और एन्दा बग्गे खद्दर, एन्दा खद्दर? तीन भाई रहना। तीन भाई। दुई भाई। गमारेन दिन चिकन। का कोनो नतिया बगरन भांदा गे बीजा बोनी रअदन। हाँ। अगुन तंग से असिन भांदन। भांदन की मन भांदन। हाँ। अब नहीं? एन खलखो हिकदन, पत्थलगाँव ती। पत्थलगाँव। हाँ। तो रायगढ़ तिंगा? हाँ, रायगढ़, जशपुर, जशपुर। ओनुम ततगन। हाँ। खाली जायो, खलखो से हाँ, चाहे बात हुआ। बने दी। झरा मल ओन्दी। ओन्दन बेटा। इदे अन्ती नीन ठंडा ओनालदी। एकदा खखरा दी ओन्दन। ठंडा हूँ ठंडा ननो। झरा हूँ गरम ननो। जमन ओन्दन। हाँ, लेकिन दे ना। हाँ, बेटा। हाँ, हाँ। ई कुँड़ुख़ उराँव प्रगतिशील समाज बीजापुर ता अध्यक्ष इग्नासियुस साहेबस इन्ना बेंजा नू बरचकादस। इसिन एन मेन्दन कि बीजापुर नू कुँड़ुख़र एकासे बरचर, एकासे अक्कुरनर, इदी बारे नू नीन तेंगा। जैसे कि शुरुआत नू नम्है उराँव कुँड़ुख़ आलर जशपुर ती बरचर, सरगुजा ती बरचर, झारखंड ती बरचर, उड़ीसा ती बरचर, लगभग 1971-72 नू बरचर इसन। तो जब ती बरचर और इसन संख्या कम रहचा, होले जे इबड़र ही एम्है बओत जे समाज नू जे बेंजा मना लगिया, एम पुरखन अक्कुन गूटी मला अम्बुका। एकासे जशपुर नू मना लगिया, अन्नेम एम अक्कुन गूटी हूँ बस्तर नू नना लगदम। डंडा खेरना, डंडा खीरतअना, लोटा पानी, कोहाँ पाही, उसके बाद नू एम बेंजा नना लगदम। और इन्ना एम भले ही जशपुर ती हूँ पेल्लों ओन्दरआ लगदम, होले एम इस्तेकिम एम्है खेड्डन उठाबअदम की काला लगदम और अस्तेकिम रिश्ता जोड़ादम ओन्दरआ लगदम। हाँ, तो एन चाहदन कि एकासे एम नना लगदम, अन्नेम नम्है परम्परन मल अम्बर की बाकी राज्य नू हूँ, बाकी जिला नू हूँ एम्है बेसेम नना लिकअन। तो इसन गोट्टा जिला नू एवंदा परिवार कुँड़ुख़र ही? लगभग बीजापुर जिला नू एम लगभग इसन 650 के आसपास रअदम अक्कुन बीजापुर जिला नू। हाँ, और एम अक्कुन इसन बओम कि नम्है सिर्फ जशपुर ती बरचका, उड़ीसा ती बरचका, इबड़ा जमा भाई बहिनर संगे एम्है परिवार 650 के आसपास मनी। इसन एम सरना कुँड़ुख़ भाईर संगे हूँ इसन एम बेंजा पाही नू किसी प्रकार ही एम्है कोई अवहेलना मल्ला, एम जमम एक साथ रअदम, ओन्दम मोख़दम, बेंजा पाही नू मेख़ा नखरदम, निमंत्रण चिआ नखरदम। ईद गा मुरुख दौ कत्था हिके और इस्ता युवार ही संगठन रई का मल्ला? हाँ, हाँ, अक्कुन एम सोचकम कि ये लगभग इसन कुँड़ुख़ समाज नू युवार ही संगठन कटी कमजोर रहचा। ले एम सोचकम कि युवार ही हूँ संगठन मजबूत मना नेकअन, औंगे एकासे इसन समाज ही जैसे संगठन मंजा अन्नेम युवार ही संगठन जोड़चकम, अक्कुन लगभग आर ही हूँ संगठन मजबूत मना लगी। लगभग कई बार एम are he meeting होअदम, अत्तु पता लग्गा लगी कि युवार हूँ अक्कुन अच्छा संगठित मना लगनर। लेकिन ती अध्यक्ष इग्नासियुस साहेब, बीजापुर ता नम्है कुँड़ुख़ समाज ही उज्जना बिज्जना दौ मन्ना नेकअन इदी एन कामना नन्दन। हाँ, निंगन हूँ धन्यवाद। और निंग्है सोच बेसे ई बीजापुर चलरआ नेकअन और धैन मना नेकअन। हाँ, जोहार। जोहार। इस्ता बगीचा नू एरा तरीका से हरा भरा रई। अच्छा, इदा नम्है ई थाना क्षेत्र ता नम्है थानेदार संजीव टोप्पो। हाँ, ईस हूँ बेंजा नू बरचकादस। हाँ, बरना पड़ारो बा नम्है सागर वाला रही नू। तो निंग्है नामे? संजीव टोप्पो। निंग्है पद्दा? जशपुर गम्हरिया। और नीन इसन बीजापुर नू एका साल ती नौकरी ननालदय? एन 2018 तू वर्तमान तक अभी नेमेर थाना नू रअदन। और इसन नम्है आलर एकदम बहुत बढ़िया रअनर। अभी एंगा एन्ने मा लग्गा ली कि एंगा 5 साल मंजा केरा, मगर कभी एन अपना पद्दन हूँ भुरकन केरकन, इतना प्यार ख़क्खरआ ली इसन। तो एन्ने मा लग्गी कि एन जैसे बाहरे ती बरचकादन नौकरी नना गे। तो इसन नम्है आलर एवंदा परिवार रअनर? मिनिमम इसन याने एंग्है नेमड़ क्षेत्र नू मिनिमम 60 से 70 घर रअनर और आर ही जनसंख्या मिनिमम 750 से 800 रई। और इसन इतना प्रेम रई बा कि जो भी छोटा से बड़ा प्रोग्राम नू एंगन मेखनर। और इतना अच्छा, यानी इसका जो रीति रिवाज रई, जो खान पान रई, सब एकदम कमी बेसी मा मनी। बहुत ही अच्छा। एन्नेम नमा गे नम्है समाज नू लागू नन्ना पड़ारओ। जिस टाइप के इसन रीति रिवाज चलरआ ली, बहुत ही प्रेम रई। इसन कोहाँ छोटेन मा सोचनर, सब बराबर रअदम। लेकिन निंग्है कत्था बाचका, निंग्है सोचना ओन्ने मना नेकन, तो एन इदन मेनालदन एन। हाँ। ई क्षेत्र नू कुँड़ुख़र एका सन्नू बरचर, एका लेखा नू बरचर? ईर मिनिमम 1970 आसपास कुछ कुछ सालर बरचकानर, 60 नू बरचकानर। इस टाइप ही बअनर। एंगन जैसे पता लग्गियानर, 1960 नू। और ई जो जैसे भी शुरू नू ईरिन बहुत प्रताड़ित नना लियर ई जो, यानी कुछ भी नू जैसे नम्है खान पान थोड़ा अलग रई सिस्टम नू, तो ईर थोड़ा सा प्रताड़ित ननर, मगर अभी जगतेर गने घुलनर मिलकनर और रअनर, तो अभी ईर ओन्टे इजो ता आलर गने मार्गदर्शक रअनर नम्है आलर। ईरिन दिकिम एरा एरा खेती बाड़ी ननानर इजो तर मुड़िया आलर गुट्ठी। तो बहुत ज्यादा इम्प्रेस रअनर नम्है आलर गने। और अन्ने मला कि अने परब त्योहार नू पूरा बरनर।